नमस्ते प्रणाम। हम प्रियंका पांडे स्वागत बारोरा सबके हमारा यूट्यूब चैनल पे। तो फिर से हम आप लोग खातिर एक प्यारा सा जनेऊ गीत लेके आयल बानी। जौन गीत आप लोग के अच्छा लागी तो प्लीज हमारे चैनल के सब्सक्राइब कर देव जा और वीडियो के लाइक और शेयर करब जा। कमेंट में भी बताइब जा कि गीत कैसन लागल। चाउर पिसाई आमा चाउर पिसाई आवारू में लाडू बना हो। चाउर पिसाई आमा चाउर पिसा आवारू में लाडू बना हो। आमा हम जइबो काशी बनारस अपन जनेउआ लागी हो। आमा हम जइबो काशी बनारस अपन जनेउआ लागी हो। चाउर पिसाई आमा चाउर पिसाई आवारू में लाडू बना हो। चाउर पिसाई आमा चाउर पिसाई आवारू में लाडू बना हो। आमा हम जइबो काशी बनारस अपन जनेउआ लागी हो। आमा हम जइबो काशी बनारस अपन जनेउआ लागी हो। काहे लागी बबुआ काशी जइब आवारू बनारस जइब हो। काहे लागी बबुआ काशी जइब आवारू बनारस जइब हो। बाबू घर ही में पापा तोहर पंडितवा जनेउआ देई घली हन हो। बाबू घर ही में पापा तोहर पंडितवा जनेउआ देई घली हन हो। चाउर पिसाई चाची चाउर पिसाई आवारू में लाडू बना हो। चाउर पिसाई भाभी चाउर पिसाई आवारू में लाडू बना हो। भाभी हम जइबो काशी बनारस अपन जनेउआ लागी हो। चाची हम जइबो काशी बनारस अपन जनेउआ लागी हो। काहे लागी बबुआ काशी जइब आवारू बनारस जइब हो। बाबू घर ही में चाचा तोहर पंडितवा जनेउआ दे घली हन हो। बाबू घर ही में भैया तोहर पंडितवा जनेउआ दे घली हन हो। चाउर पिसाई फुआ चाउर पिसाई आवारू में लाडू बना हो। फुआ हम जइबो काशी बनारस अपन